सब काम हो रहा है प्रभु आपके कृपा से प्रभु हो रहा आते सब काम हो रहा है प्रभु आपके कृपा से प्रभु आपके कृपा से सब काम हो रहा है प्रभु आपके कृपा से सब काम हो रहा है। अच्छा भैया ध्यान दी हाँ हम किसुम छैला जादू हाँ हकाम सिवान बिहार वाह जेगान रउआ सब हमरा प्रसंग का आशीर्वाद दिले आज फिर प्रयास करतन रउआ सबके एगो प्रसंग सुनावे के हाँ कि हमने के हिंदू समाज में होली पर्व कब से मनावल जाला। हाँ हाँ आई सजिंदा लोग है शांत रहल बलो बेंजू पर बड़े हमरा धर्मेंद्र बाबू हाँ तबला पर बानी हमारे जयराम सिंह जी वाह नाल पर बानी हमारे ऋषि शर्मा जी हाँ हाँ झाल पर हमरा ललन भैया राजाराम भैया बनी रउआ सबसे आग्रह करतन कि गावे बजावे में कोनो प्रकार के त्रुटि हो जाओ ओकरा के घर के सदस्य समझ के रउआ सब क्षमा करब। हाँ एक समय के बात है वाह एक समय बीड़ा बजावत ऐनी ब्रह्मचारी हो नारद बाबा के देखली हिड़ कसपू के नारी कहे लगली ए बाबा और जी सुनी हमारी अरे ये होई होली का इनकर दिन दशा बिचारी है जौन होलिका बाड़ी होलिका हाँ हाँ तनी कर भाग रेखा देखी कि इनकरा भाग रेखा में का लिखल बा। हाँ नारद बाबा का कहले ललन भाई हाँ ऋषि बाबू होलिका के जब हाथ देखले तो कहले कहले कि सुनो भाग रेखा के तो इनकर खूब बढ़िया बा वाह लेकिन इनकरा आगी से बच के रहे के पड़ी कहली आगी से तो हाँ ऐसे आगी से इनकरा खतरा बा वाह अगर तनी से चिंगारी इनकरा देह में सट जाई तो इजर के मर जाई तो होलिका दोनों हाथ जोड़ के कहली कि हे महाराज हर एक चीज के शंका समाधान होला न होला तो कम से कम एक और शंका समाधान करे के कोनो उपाय बताई तो नारद जी कहनी के उपाय एक एगो बा तू चल जा आ जाके ब्रह्मा जी के तपस्या कर आ ब्रह्मा जी खुश होई हैं तो एक और बचे के उपाय तू मांग ली। अब वो होलिका का कोइली जाके ब्रह्मा जी के तपस्या करे लगली कवि के भाव बा कैसे हो माननीय व्यास परशुराम जी गीत सजौले बनी वाह पूर्वी के भाव बा छोड़ के हो भावनावा होलिका हर मार लिया सनावा बीच बनावा में हर ब्रह्मा जी के अरे धैली ध्यान वाह तो बीच बनावा में
अब ब्रह्मा जी के तपस्या करत तरी हाँ ब्रह्मांड डोले लागल इतना ना होलिका तपस्या कोइली ब्रह्मा जी के धरली ध्यानवा ब्रह्मा के ब्रह्मा डगमगईनी हो खुश हो के ब्रह्मा जी बर देवे आईनी हो खुश हो के ब्रह्मा जी बर देवे आईनी हो बोल बोल का चाही ए होलिका बोलो तारा तपस्या पर हम खुश बानी का तरह के दे दी बोलो बोलो का चाही तो है बारदानावा बीच बनावा गनवा बीच बनावा लिखल कोसो राम जी गनवा बीच बनावा ब्रह्मा जी खुश हो गईले अब ब्रह्मा जी खुश हो के आगे कहते के होलिका अब का नीचे मुड़ी गड़ले बैठे अब होलिका हौसल बिया देख के ब्रह्मा जी के हंसियों हंसियों में अंतर होला होला कि ना होला अगर एक आदमी के खूब खुशी हुई न तो वो मुस्कुरा के हंसे जंगन है जरा में बड़े इनकरा माने कब खुशी होला आ कब दुख होला आज ले पते न चलेला आ कब गम में रहेला अब होलिका का कोइलस के दोनों हाथ जोड़लस हां आ दोनों हाथ जोड़ के कहत है कि हे बाबा जब रउरा हमरा के वरदान देवे के चाहत नहीं हां तो सुनी हम रउरा से का मांगत अरे सुनब त अरे सुनब ए बाबा हमारो चना सुनब सुनब बाबा हमारो चनावा ए ब्रह्मा जी ओ देव से बाटे बाबा हमारो माराना हमारो मारानावा बचे खाती
धैनी ये बाबा बचे खाती धैनी ये बाबा तोहरो ध्यानवा बचे खाती धैनिए बाबा तोहरो ध्यानवा गावतर छैला जादू जोरी जोरी हो गानावा जोरी जोरी हो गाना अरे छेलवा बनवले मैनेजर जी अरे छेलवा बनवले मैनेजर जी तमीरी गज जे कर्मा कानावा छेलावा बनवले मैनेजर जी जिगना जे कर्मा कानावा बाबा अगिन देवता से हमर मरण बा त हमरा कैसन कोनो उपाय बताई कि अगिन देवता से हमर मरण ना होखो तो केहू भी मजदूरी करेला तो कर मजदूरी मिलेला जगन जयराम भाई बड़े इकरा के हम पैसा दिले न सूरज भगवान के गोड़ लाग के दिले उ काहे रात भर तबला झर झर रोवेला बाप रे बाप कि अभुनो से कहली ठोक देते हम ब्रह्मा जी कहले कि ठीक बा ब्रह्मा जी का कइले कि एगो चादर दहले चादर दहले आ कहले कि देखो अगर तू अगिनो में अगिन में भी हई चादर ओढ़ के आ बैठ जेबू अगिन तहरा के कुछ ना बिगड़ी ऐसे तरह अगिन से बचे के बा तो हमेशा इस चादर तू अपने के ले रही उहे होलिका का कहली कि चादर लेके आ चल दहली घरे खुशी के ठीक नहीं खे बबुआ ओली होलिका भैया ओली होलिका हो चादरिया लेके ओली होलिका नगर में आइल बड़ी खुश भइले उनकर देखी महतरिया चादरिया लेके ओली होलिका खुश भइले उनकर देखी महतरिया चादरिया लेके ओली होलिका जब चादर लेके ओइली पूरा नगर में सुर हो गई महतारी खुश हो गई भाई खुश हो गई भी कि हमार बहन मोगिन में नाच चादर ओढ़ी आगी में बैठी होलिका ली हली परीक्षा खाली के तनी खाली परीक्षा लो चादरवा के परीक्षा लग मान ल कि हई ओढ़ के बैठी कहीं यही लगले फाइनल में छमर हो जा कहली कि ट्राई लेवे के चाहिए नु चादर ओढ़ी आगे में बैठी होलिका ली हली परीक्षा आ जोरे न तनवा उनकर पूरा भइल मन के इच्छा तो गौवा जवार जनले ओई सन खबरिया हो चदरिया लेके ओइली होलिका जानल सगरी खबरिया हो चदरिया लेके ओइली होलिका
पूरा नगर में हाला हो गई कि होलिका अब आगी में ना जरी है। आ ओही हिरण्यकश्यप के एगो लड़का रहले जेकर नाम प्रहलाद रहे। ना बाबू लोग कहला नु कि बांस के जरी बांस से जामेला लेड़ ना जामेला, लेकिन ना जेकर सच्चा मन रहेला तो बांसु के जरी बांस जामेला अरेड़ो जाम जाम। हिरण्यकश्यप के लड़का रहले जेकर नाम रहे प्रहलाद। आ हिरण्यकश्यप के ऐलान रहे कि जहां तक ले हमर राज बा ओजी लेके हु भगवान के नाम ना जपी। स्वयं हम भगवान बनी जेकरा जपे के बाबू हमार नाम जपी। आ उनके लड़का प्रहलाद हो गए विष्णु के भक्त हो गए। अब ये जे भी साथी संगतिया लोग भेटाओ सबका से भगवान विष्णु के बड़ाई करे, विष्णु के चर्चा सुनावस, कथा सुनावस, प्रसंग सुनावस। लेकिन वो अपना बेटा प्रहलाद के मारे खातिर हिरण्यकश्यप बहुत उपाय कइलस, बहुत उपाय कइलस। तो का भइल? तनिश्चर कुल में हरि भक्त अरे महान हो गईले। तो राजा अपने औलाद से परेशान हो गईले। राजा अपने औलाद से परेशान हो गईले। और देखी भगवान के भक्त प्रहलाद और राक्षस कुल में जन्म ले लेबा, लेकिन भगवान के नहीं भूला। जे इंसान भगवान के भूला जाला ओकरा के भगवान भूला जाले। आ उहे आदमी दर दर के ठोकर खाला। बहुत प्रयास कइले बड़े मारे के, लेकिन प्रहलाद मरत नहीं खन। भगवान बचावत हो। राजा अपन हुकुम चलावस, बालक हरि हरि गोहरावस। ए प्रहलाद हमरा जियत भर में विष्णु के नाम तारा नहीं लेबे के। प्रहलाद कहले कि हे पिताजी, दुनिया के मालिक उहे कहीं, पूरा दुनिया उहे के चलते चलेला। हिरण्यकश्यप कहले कि खबरदार, हम जी कहेम तवन चली, आ तू जवन कहब तवन ना चली। हमार नाम जप। हो राजा अपन हुकुम चलावस, लइका हरि हरि गोहरावस। आतुरपा के लेबे खातिर उनकर प्राण हो गईले। तो का भइल ऋषि बबुआ? तो राजा अपने औलाद से परेशान हो गईले। राजा अपने औलाद से परेशान हो गईले। एक दिन भाई के परेशानी ना देखल गई होलिका से। होलिका आई आगे कहती है कि भैया भैया काहे मन मरले बड़ो, काहे चिंता में बैठल बड़ो? तो हिरण्यकश्यप कहले कि का कहिए बहिन, सारा लोग हमार कहल मानता। ऋषि बाबू सारा कहल हमार लोग मानता, लेकिन हमरे लइका होके ताकि हमार कहल नहीं। तो इतना बतिया जो होलिका सुनत बा भैया का चिंता कइले बा कि काहे करेलो चिंता, आ तो मिलल हमरो वरदान बा। हमरा वरदान मिलल बा, हम आगी में न जोरे में जारी तहर सनतान बा। हमरा ब्रह्मा जी से वरदान मिलल बा कि हम आगी में बैठ जाए तब हम ना जोरे। तो सुन, काहे घबराइल बाड़ो कहतानी साध के,
काहे घबराइल बाड़ो कहतानी साध के आज परीक्षा होई बेटा प्रहलाद के फिकिर मती करो आज भरे ओकर जान बा आ हम आगे में न जरे तो जरी ताहर सनतान हम आगे में न जरे में जरी ताहर सनतान बा जानते रह ऋषि बाबू होलिका कलश के भैया ए भैया अब तरह डेरोइला के काम नहीं ना केहुंगन पुल्हा के आ प्रहलाद से कह कि ठीक बा तारा भक्ति के हम शक्ति जन्म कब तारा भक्ति के शक्ति जन्म कब कि हमार बहन होलिका आगे में बैठी है आ तू ओकरा गोदी में बैठ जइबो तो हम बुझेम कि तू सच्चा भगवान के भक्त बाड़े। अब प्रहलाद के बुलावले आ प्रहलाद भगवान के नाम जपत उतर कर चुप चुप चंडाल कहीं का ते भगवान के भक्त हउस भगवान के भक्त हउस भगवान के भक्त माने कब कि हमरा बहन होलिका के गोदी में बैठ जइबे आगी में अन्ना जोरबे तब हम बुझेंगे कि भगवान के भक्त बड़े। लड़का दोनों हाथ जोड़ कर से हे पिताजी तो हम कहां पीछे हटतनी जौन भगवान के प्रति हमरा से परीक्षा लेबे को होखे तोर और हमरा से परीक्षा ले सकत। अब राजा का कोइले ढोलक पिटवा दहले चारि बगल नगारा बाज गइल कि बिहने होलिका के गोदी में बिहने होलिका के गोदी में प्रहलाद बैठी हैं आ होलिका के वरदान मिलल बा कि होलिका ना जरी काल तक फाइनल है भाई। अब ने जितना भगवान के भक्त रहले सभे लोग का कइल कि अपना अपना घरे पुआ पकवान बनावे लागल आ जितना राक्षसवा पार्टी के रहले सन उ लगले सन मदिरा पिए कोनो कुछ भूजत खाए खतरा आज तो प्रहलाद के काम फाइनल है भाई। आ पुआ पकवान बना के भगवान से निहोरा करता लोग कि हे भगवान आज प्रहलाद के भक्ति के परीक्षा हो रहल बा आज प्रहलाद के लाज बचावे के बाटे। अरे तो गौवा जवार के बोलाई निहले राजा जी तो गौवा जवार के अरे बोलाई निहले राजा जी लकड़ी के छीता सजाई दिहले राजा जी लकड़ी के छीता सजाई दिहले राजा जी पूरा गांव जवार के लोग के बिटोर दहले आ बिटोरला के बाद से लकड़ी के छीता सजवा दहले आ ओही पर होलिका का कइलस कि जौन चादर ब्रह्मा जी ओकरा के वरदान के रूप में देले रहले अब उ चादरवा ओढ़ के आ होलिका लेके प्रहलाद कोही में बैठ गई। एकरा तो घमंड रहे तब लेकिन भगवान ब्रह्मा जी कहले रहनी कि जौन तहरा के चादर दे तनी ई केहू के भलाई में काम करी ह। अब तू चाहबू कि दूसरा के बुराई तो तोहरो बुराई हो जाई तब देखी का भइल भैया अपने बहिन होलिका के बोलावे आ गोदिया में अपन औलाद बैठावे ले गोदिया में अपन औलाद बैठावे ले अपने हाथे ओगिया लगा दिहले राजा जी अपने हाथे ओगिया अरे लगा दिहले राजा जी लकड़ी के छीता सजा दिहले राजा जी लकड़ी के छीता सजा दिहले राजा जी
जब आगी धरावल गई हाँ तब का भई का भइलो प्रभु के लीला केहू ना जानेला ना। जर गईली होलिका बच गईले संतान हो ए दया कइले बालक पकीरी पानी धान हो दया कइले बालक पकीरी पानी धान हो अरे बहिन के अपना गवाई दिहल राजा जी हो तो बहिन के अपना अरे गवाई दिहल राजा जी चीता में अगिया लगाई दिहल राजा जी जब चीता में आगी लागल हाँ आगी जब लागल हाँ। तो नीचे से लहोक बरल है धीर धूर बरल पेट्रोल छिड़क के पेट्रोल लोग रहे जब आगी भरल हाँ अब जितना रक्षा 100 पटिया रहले सन वो मार के हैं ए हाँ जहाज जगह जहाँ आज पहला आज गइले खत्म है बात आज जितना पुआ पकवान बनौले रहे लोग घोड़ा लोग के हे भगवान और परीक्षा होता पहला लाज बचाई भगवान सब आके वो आगी में आगी जब लागल हाँ तो प्रहलाद ना जरले ना आ होलिका जर के राख हो गई वाह जब होलिका जर के राख हो गई अब तो जितना हो मर मर के फिट रहले सन भाग रे भाग तो जर गई रे रक्षा सब पाटू को भाग रे दादा भाग तो जर गई भाग रे आज जितना भक्त रहे लो भगवान के उ जाके हुआ के प्रहलाद की गोदी में उठा के आ वही होलिका के राखी से होली मनावे लागल लो वाह अरे तो हिया से होली लोग मनावेला हो होलिका के तहावेला अरे तो हिया से होली लोग मनावेला हो होलिका के तहावेला उस दिन से हमने के हिंदू समाज में होली मनावल जाला।